एयर पॉल्यूशन, हवाई गदलान या फिज़ाई आलूदगी। फिज़ाई आलूदगी पाकिस्तान लाइ हिकु वॾो मसइलो आहे, जंहिंमें कराची ऐं लाहौर जहिड़ा शहर आलूदगीअ वारनि शहरनि में शामिल आहिनि। हर साल हिकु अंदाज़े मुताबिक़ 1,28,000 पाकिस्तानी फिज़ाई आलूदगीअ सबबि फ़ौत थियनि था। एयर पॉल्यूशन इंसानी सिहत लाइ तमामु घणो ख़तरनाक आहे। हिकु इदारे जी रिपोर्ट मूजिबि तक़रीबन 12 मिलियन ॿारनि जी सिहत फिज़ाई आलूदगीअ जो शिकार आहे, जेका आम हालतुनि में 6 भेरा वधीक आहे। फिज़ाई गदलान गाॾियुनि ऐं कारखाननि मां पैदा थिए थी ऐं ॿिया मौसमी अंसर जहिड़ोकि सियारे जी मौसम में कलियुनि ऐं गंद किचिरे खे सारण बि एयर पॉल्यूशन जो हिसो आहिनि। अहिड़ी गदलान खे रोकण लाइ हर फ़र्द खे पंहिंजो किरदारु अदा करणु घुरिजे। फिज़ाई आलूदगीअ खे ख़तमु करण लाइ अहिड़ियूं बाहियूं जेके गैर ज़रूरी हुजनि, उन्हनि खे जल्द अज़ जल्द विसारणु घुरिजे। उन खां अलावा हर फ़र्द खे घुरिजे त हिकु वणु ज़रूरु पोखे।